छत्तीसगढ़ के जम्मो खबर मा फटाफट नजर दौड़ाए के। त देखा दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। दुर्ग के साइंस कॉलेज म जनवरी 2020 ले छह नवा पाठ्यक्रम करे जाही शुरू। ए संबंध म स्वशासी महाविद्यालय के अकादमिक काउंसिल के बैठक म लेहे गइस निर्णय। 6 माह अवधि के होही पाठ्यक्रम। सरगुजा पुलिस के साइबर सेल म आदिवासी युवक पंकज बेक के मौत के मामला म ओकर पत्नी ह केंद्रीय समाज कल्याण मंत्री थावर चंद गहलोत ले न्याय के लगाए हे गुहार। मंत्री ले दोषी मन के खिलाफ कार्रवाई के करे हे मांग। बहुजन समाज पार्टी के विधायक केशव चंद्रा अमित जोगी के हाल जाने पहुंचिस अपोलो अस्पताल। अमित जोगी के अपोलो अस्पताल म चलत हे इलाज। बीजेपी नगरीय निकाय चुनाव समिति के प्रदेश कार्यालय कुशाभाऊ ठाकरे परिसर म होइस बैठक। बैठक म बीजेपी राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर रमन सिंह सहित समिति के सदस्यगण होइन शामिल। वर्ग 3 के शिक्षक 2 अक्टूबर के बूढ़ा तालाब म करही प्राथमिक शिक्षक अधिकार सत्याग्रह। प्रदेश भर ले शिक्षक मन के आए के हे दावा, अपन मांग ल लेके करही आवाज बुलंद। राजधानी म पताल ले भरे एक पिकअप वाहन पलट गे। हादसा के बाद रोड म बिछाए पताल ला बटोरे बर लोगन के भीड़ होगे इकट्ठा, जेकर बाद रोड म लग गे लंबा जाम। बालोद के भानपुरी गांव के युवा वैज्ञानिक मिथिलेश साहू बनिस मिशन चंद्रयान 2 के हिस्सा। इसरो म 2 बछर से देवत हे अपन सेवा। इसरो म संभालत हे कंप्यूटर विभाग। कांकेर के कानापोड़ म होए सड़क हादसा म गइस दू के जान। एक्सयूवी वाहन बाइक सवार मन ला मारिस पाछू ले टक्कर। मौका म ही दुनों बाइक सवार युवक के होगे मौत। एक्सयूवी वाहन के ड्राइवर ला पुलिस करिस गिरफ्तार। पुसौर क्षेत्र के गांव निवासी युवक ऊपर पेड़ के डगाली टूटे ले घटना स्थल म ही युवक के मौत होगे। युवक एलईडी बल्ब बेच के अपन परिवार के जीवन यापन करत रहिस। युवक के साथी ला घलो आए हे गंभीर चोट। चारों मुड़ा बरसा ले नदिया नरवा तालाब हो गे हे लबालब। बालोद जिला म लगातार होए बारिश ले सूखा के दंश झेलत तांदुला डैम के जल स्तर म आइस उछाल। बांध ले पानी छलके बर अब चाही बस 7 फीट पानी। राजधानी के एयरपोर्ट रोड बेबीलोन होटल के आगू तेज रफ्तार कार ह चार गाय ला मारिस टक्कर, चारों गाय के मौका म ही होइस मौत। छत्तीसगढ़ म डॉक्टर अउ मेडिकल स्टाफ की सुरक्षा बर बनाए जाही विशेष कानून। स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव ह स्वास्थ्य विभाग के सचिव निहारिका बारिक सिंह ला कानून समिति गठित करे बर दिस निर्देश। अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्थान के दर्जन भर विभाग म असिस्टेंट प्रोफेसर के करे जाही भर्ती, 14 सितंबर के होही साक्षात्कार। बलौदाबाजार म छत्तीसगढ़िया सर्व पिछड़े समाज द्वारा नगर म मुख्यमंत्री भूपेश बघेल के करे गइस अभिनंदन। मुख्यमंत्री दिस बलौदाबाजार ला 102 करोड़ के सौगात। बिलासपुर के सिम्स म गुमनाम पत्र ले रैगिंग के शिकायत मिले के बाद मच गए हे हड़कंप। पत्र के माध्यम ले एमबीबीएस के 180 छात्र मन के संग रैगिंग होए के करे हे शिकायत। सरकार ह सिम्स प्रबंधन ले मांगे हे जानकारी। कृषि मंत्री रविंद्र चौबे करिस प्रेस कॉन्फ्रेंस, कहिस छत्तीसगढ़ कृषि विभाग अउ राज्य कृषि मंडी बोर्ड कति ले 20 ले 22 सितंबर के क्रेता विक्रेता सम्मेलन के करे जाही आयोजन। अंतर्राष्ट्रीय स्तर म खुशबू बिखेरही छत्तीसगढ़ के चाउर। अंतागढ़ उपचुनाव टेपकांड मामला म पूर्व विधायक मंतूराम पवार के बयान के बाद छत्तीसगढ़ के राजनीति म हलचल मच गे हे। ए मामला ल लेके कांग्रेसी मन कहिस, उपचुनाव के दौरान कांग्रेसी प्रत्याशी के खरीद फरोख्त के पूरा कहानी हो गे हे साफ। लगातार अपन बयान ल लेके चर्चा म रहे वाले मंत्री कवासी लखमा के फेर बिगड़िस बोल। दंतेवाड़ा म शिक्षक दिवस के कार्यक्रम म लइका मन ल कहिस कि बड़का नेता बनना हे त पकड़व कलेक्टर एसपी के कॉलर। बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के, आप मन कहूँ झन जाहा, देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।